पता है 3 गाने आए हैं बस बोलबम का भोजपुरी इंडस्ट्री में बड़े लेवल का, और विवाद झूठ पे झूठ, झूठ पे झूठ। तो हमने सोचा कि क्यों ना दूध का दूध और पानी का पानी यही कर दिया जाए। जी जी, क्यों नहीं। तो दोस्त और मित्र, हम बात करे वाला बानी कि भोजपुरी इंडस्ट्री के इतिहास हिस्ट्री में सबसे ज्यादा बोलबम के गाना किस सुपरस्टार के बजा है और कौन सा गाना पर सबसे ज्यादा व्यूज है। और इस वीडियो में इंटरेस्टिंग बात ई बा कि जौन सुपरस्टार के गाना पे कम व्यूज होई ओकरा के पहले दिखा देम, और जौन सुपरस्टार के गाना पर सबसे ज्यादा व्यूज होई ओकरा के लास्ट में दिखाई। तो नमस्कार प्रणाम दोस्तों, रउआ देखत बानी बिहारी बाबू डीके राजा। आज हम बात करे वाला बानी 6 सुपरस्टार के बारे में। तब बन रही पूरा वीडियो में, और अभी तक हमारा चैनल के सब्सक्राइब नहीं कैले तक कर ली, काहे से कि भोजपुरी के हर खबर आते रहता है। तो आइए दोस्तों दिखाते हैं कि भोजपुरी इंडस्ट्री के इतिहास और हिस्ट्री में झंडे किसने गाड़ा है। आइए देखते हैं, बहुत मजा आएगा। तो आई बात करत तानी 6वां सुपरस्टार के बारे में, जिनकर नाम टॉप 5 के अंदर नहीं थे, इनकर नाम टॉप 10 में बा। जानता नहीं उनकर का नाम हटे? पावर स्टार पवन सिंह। क्या बोले मैं समझा नहीं। जिनका एक गाना महादेव के दीवाना 69 मिलियन व्यू प्राप्त कैले बा। ये टॉप 10 के व्यू बा, और इनकरा से 5 सुपरस्टार अभी आगे बढ़े और इनकरा से ज्यादा व्यू बढ़े। तब देखी वीडियो। अब हम रउरा लोग के दिखावत बने टॉप 5। चलो भाई देखो अब मैं क्या करता हूँ। दोस्तों टॉप 5 में आते हैं दिनेश लाल यादव निरहुआ। इनकर ज्यादातर फिल्म रउरा लोग देखत हो कम, काहे से कि गाना कम गावेले, लेकिन एक गाना गईले बाड़े जौना गाना पर व्यू बाटे 70 मिलियन। एक मिनट अब हम बात करे वाला बानी टॉप 4 के। दोस्तों टॉप 4 में आवत बाड़े रितेश पांडे, जिनकर बहुत ही प्यारा और मधुर आवाज बाटे, जौन की इनकर एगो गाना भक्त महाकाल के 80 मिलियन व्यू बाटे, जौन के टॉप 4 पर इनकरा के रखले बा। ठीक है समझिया। दिल ठाम के बैठल दोस्त लोग, काहे से कि हम अब बात करे वाला बानी टॉप 3 के। टॉप 3 में बोलबम में आवे वाला बाड़े प्रदीप पांडे चिंटू, जिनकर अधिकतर फिल्म रउरा लोग देखत हो कम, लेकिन एक गाना गईले बाड़े जौन इनकरा के टॉप 3 पे रखले बाटे, जौन की इनकरा बोलबम गाना के व्यू 90 मिलियन बा। लेकिन एक बात बाटे, ई एगो जातिवाद गाना बाटे, लेकिन ऐसन गाना भक्ति लाइन में यानी बोलबम में नहीं खे शोभत। लेकिन प्रदीप पांडे चिंटू के बोलबम गाना के 90 मिलियन व्यू बाटे। चलिए दोस्तों अब हम बात करे वाला बानी टॉप 2 के बारे में। रउरा लोग सोचत हो कब कि सारा स्टार के नाम पहले ही लिया गया बा, तो टॉप 2 पर के आवत हुई। तो रउरा लोग के बता दी कि टॉप 2 पे आवे वाला सिंगर के नाम बाटे प्रमोद प्रेमी यादव, जिनकर गाना मेहरारू मिली सुनर जौना पर 120 मिलियन व्यू बाटे। और इनकरा बाद एक ही सुपरस्टार ऐसन बाड़े कि इनकरा के लांग पहले बाड़े और इनकरा से ज्यादा व्यू प्राप्त कैले बाड़े के मामले में। वाह। तो दोस्तों अब हम बतावे वाला बानी भोजपुरी के इतिहास में टॉप नंबर 1, बोलबम में टॉप नंबर 1 और हिस्ट्री में टॉप नंबर 1 पर कौन सिंगर बाड़े जिनकर नंबर 1 पर बोलबम में गाना बाटे, वो सिंगर के बारे में। तो बन रही पूरा वीडियो में, और बता दी हम रउरा लोग के कि नंबर 1 पर बाड़े आप सबके चहेता खेसारी लाल यादव। आज से 5 साल पुराना गाना है, जौना गाना पर इनकरा 125 मिलियन व्यू बाटे। और ऐसन एक गाना ना, इनकर 4 गाना और भी बाटे जना पर ज्यादा मिलियन व्यू बा। तो आज के टॉप 1 पर रहे वाला सिंगर खेसारी लाल यादव। बिल्कुल आपने मेरे दिल की बात बता दी।